أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. ومن يقنت منكن لله ورسوله وتعمل صالحا نؤتها أجرها مرتين وأعتدنا لها رزقا كريما. يا نساء النبي لستن كأحد من نساء إن تقيتن فلا تخضعن بالقول فيطمع الذي في قلبه مرض وقلن قولا معروفا وقرن في بيوتكن ولا تبرجن تبرج الجاهلية الأولى وأقمنا الصلاة وآتينا الزكاة وأطيعنا الله ورسوله إنما يريد الله ليذهب عنكم الرجس أهل البيت ويطهركم تطهيرا. واذكرن ما يتلى في بيوتكن من آيات الله والحكمة إن الله كان لطيفا خبيرا. إن المسلمين والمسلمات والمؤمنين والمؤمنات والقانتين والقانطات والصادقين والصادقات والصابرين والصابرات والخاشعين والصادقات والصابرين والصابرات والخاشين والخاشعات والمتصدقين والمتصدقات والصائمين والصائمات والحافظين فروجا والحافظات والذاكرين الله كثيرا والذاكرين الله كثيرا والذاكرات أعد الله لهم مغفرة وأجرا عظيما. وما كان لمؤمن ولا مؤمنة إذا قضى الله ورسوله أمرا أن يكون لهم الخيارة من أمرهم ومن يعص الله ورسوله فقد ضل ضلالا مبينا. وإذ تقول للذي أنعم الله عليه وأنعمت عليه أمسك عليك زوجك واتق الله وتخفي في نفسك ما الله مبده وتخشى الناس والله أحق أن تخشاه. فلما قضى زيد منها وطرا زوجناكها لكي لا يكون على المؤمنين حرج في أزواج أدعيائهم إذا قضوا منهن وطرا وكان أمر الله مفعولا. ما كان على النبي من حرج فيما فرض الله سنة الله في الذين خلوا من قبل وكان أمر الله قدرا مقدورا. للذين يبلغون رسالات الله ويخشونه ولا يخشون أحدا إلا كفى بالله حسيبا. ما كان محمد أبا أحد من رجالكم ولكن رسول الله وخاتم النبيين وكان الله بكل شيء عليما. يا أيها الذين آمنوا اذكروا الله ذكرا كثيرا وسبحوا بكرة وأصيلا. هو الذي يصلي عليكم والملائكة ليخرجكم من الظلمات إلى النور وكان بالمؤمنين رحيما. تحيتهم يوم يلقونه سلام وأعد لهم أجرا كريما. يا أيها النبي إنا أرسلناك شاهدا ومبشرا ونذيرا وداعيا إلى الله بإذنه وسراجا منيرا. وبشر المؤمنين بأن لهم من الله فضلا كبيرا. ولا تطع الكافرين والمنافقين ودعهم وتوكل على الله وكفى بالله وكيلا. يا أيها الذين آمنوا إذا نكحتم المؤمنات ثم طلقتموهن من قبل أن تمسوهن فما لكم عليهن من عدة تعتدونها فمتعوهن واسرحوهن سراحا جميلا.
या अय्युहन नबिय्यु इन्ना अहललनाका अज़वाजकल्लती आतैता उजूरहुन्ना वमा मलकत यमीनुका मिम्मा अफ़ाअल्लाहु अलैका व बनाति अम्मिका व बनाति अम्मातिका व बनाति खालिका व बनाति खालतिका अल्लती हाजरन मअका व अम्रातम मोमिनतन इन वहब्बत नफ्सहा लिनबिय्यु इन अरादन नबिय्यु अन यस्तनकिहाहा खालिसतन लक मिन दूनिल मुअ्मिनीन क़द अलिमना मा फ़रदना अलैहिम फ़ी अज़वाजिहिम वमा मलकत अयमानुहुम लिकैला यकूना अलैका हरजुन वकानल्लाहु गफूरर रहीमा तुरजी मन तशाउ मिनहुन्ना वतूवी इलैका मन तशाउ वमन इब्तगैता मिम्मन अज़लता फला जुनाहा अलैका ज़ालिका अदना अन तक़र्रा आयुनुहुन्ना वला यहज़न्ना वयरदैना बिमा आतैतहुन्ना कुल्लुहुन्ना वल्लाहु यअलमु मा फ़ी क़ुलूबिकुम वकानल्लाहु अलीमन हलीमा ला यहिल्लु लकन निसाउ मिन बादु वला अन तुबद्दला बिहिन्ना मिन अज़वाजिन वला अजबका हुस्नुहुन्ना इल्ला मा मलकत यमीनुका वकानल्लाहु अला कुल्लि शैइन रकीबा या अय्युहल्लज़ीना आमनू ला तदखुलू बुयूतन नबिय्यि इल्ला अन युज़न लकुम इला तआमिन गैरिन नाज़िरीना इन्नहु वलाकिन इज़ा दुइतुम फदखुलू फ़इज़ा तअमितुम फंतशिरू वला मुस्तानिसीना लहदीस इन्न ज़ालिकुम काना युज़न नबिय्या फ़यस्तहयी मिनकुम वल्लाहु ला यस्तहयी मिनल हक़ वइज़ा सअलतुमूहुन्ना मताअन फ़स्अलूहुन्ना मिन वराइ हिजाब ज़ालिकुम अतहरु लिकुलूबिकुम व कुलूबिहिन्ना वमा कान लकुम अन तुज़ू रसूलुल्लाहि वला तनकिहू अज़वाजहु मिन बादिही अबदा इन्न ज़ालिकुम काना इंदल्लाहि अज़ीमा इन तुब्दू शैअन औ तुख्फूहु फ़इन्नल्लाह कान बिकुल्लि शैइन अलीमा ला जुनाहा अलैहिन्ना फ़ी आबाइहिन्ना वला अब्नाइहिन्ना वला इख्वानिहिन्ना वला अब्नाइ इख्वानिहिन्ना वला अब्नाइ अख्वातिहिन्ना वला निसाइहिन्ना वमा मलकत अयमानुहुन्ना वत्तकीनल्लाह इन्नल्लाह कान अला कुल्लि शैइन शहीदा इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमु तस्लीमा इन्नल्लज़ीना युज़ूनल्लाह व रसूलहु लअनहुमुल्लाहु फ़िद्दुनिया वल आखिरति वअद्द लहुम अज़ाबन मुहीना वल्लज़ीना युज़ूनल मुअ्मिनीना वल मुअ्मिनाति बिग़ैरि मक्तसबू फ़क़द इह्तमलू बुहतानन व इस्मम मुबीना या अय्युहन नबिय्यु कुल लिअज़वाजिका व बनातिका व निसाइल मुअ्मिनीना युदनीना अलैहिन्ना मिन जलाबिबिहिन्ना ज़ालिका अदना अन युअरफ़ना फ़ला युज़ीना वकानल्लाहु गफूरर रहीमा लइन लम यंतहिल मुनाफ़िक़ून वल्लज़ीना फ़ी क़ुलूबिहिम मरदुन वल्मुर्जिफ़ून फ़िल मदीनति लनुग़रियन्नक बिहिम सुम्मा ला युजाविरूनक फ़ीहा इल्ला क़लीला मलऊनीना ऐनमा सुक़िफ़ू उख़िज़ू व क़ुतिलू
तक़तीला सुन्नतल्लाहि फ़िल्लज़ीना ख़लौ मिन क़ब्लु वलन तजिद लिसुन्नतिल्लाहि तब्दीला यसअलुकन्नासु अनिस्साअति क़ुल इन्नमा इल्मुहा इंदल्लाहि वमा युद्रीका लअल्लस्साअता तकूनु क़रीबा इन्नल्लाहा लअनल काफ़िरीन वअद्द लहुम सईरा ख़ालिदीन फ़ीहा अबदा ला यजिदूना वलिय्यन वला नसीरा यौमा तुक़ल्लबु वजूहुहुम फ़िन्नारि यक़ूलूना या लैतना अताअनाल्लाह व अताअना रसूला वक़ालू रब्बना इन्ना अताअना सादातना व कबराना फ़दल्लुना सबीला रब्बना आतिहिम दिअफ़ैनि मिनल अज़ाबि वलअनहुम लअनन कबीरा या अय्युहल्लज़ीना आमनू ला तकूनु कल्लज़ीना अज़ौ मूसा फ़अबरअहुल्लाहु मिम्मा क़ालू व काना इंदल्लाहि वजीहा या अय्युहल्लज़ीना आमनुत्तक़ुल्लाह वक़ूलु क़ौलन सदीदा युस्लिहु लकुम अमालकुम व यग़फ़िर लकुम ज़ुनूबकुम व मन युतिइल्लाह व रसूलहु फ़क़द फ़ाज़ फ़ौज़न अज़ीमा इन्ना अरदनल अमानता अलस समावाति वल अर्दि वल जिबाली फ़अबैना अन यहमिलनहा व अशफ़क़ना मिनहा व हमलहल इंसानु इन्नहु काना ज़लूमन जहूला लियुअज़्ज़िबल मुनाफ़िक़ीन वल मुनाफ़िक़ाति वल मुशरिकीन वल मुशरिकाति व यतूबल्लाहु अलल मुअमिनीन वल मुअमिनाति व काना अल्लाहु गफ़ूरुर रहीमा।